गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर यांची नेमणूक झाली। भाऊसाहेबांचा एक विचार होतो की बहुजन समाजाचे जे लोक असत त्यांची उपेक्षा होता, त्या बहुजन समाजाच्या भुरग्यांक प्राथमिक शिक्षण मिळना ना, याच्यासाठी भाऊसाहेब बांदोडकरांनी दारोदारी वाड्या वाड्यार प्राथमिक शाळा सुरू केल्यो। शिक्षणानंतर नोकऱ्यो जायो याच्यासाठी भाऊसाहेब बांदोडकरांनी मद्रास रबर फॅक्टरी, सिबा गायकी, खत कारखानो, MPT असे निरनिराळे कारखाने सुरू केले। गोवा मेडिकल कॉलेज सुरू केला, कला अकादमी चालू केली, असे निरनिराळे भाऊसाहेबांनी सुरू केले। एकच आधार होतो की कुळ बुणकार, जे गरीब शेतकरी आपल्या शेतात घाम गाळता आणि जो सगळा आपला जो अन्नधान्य पिकयता ते जे भाटकार असले त्यांना दिवचा पडा, त्याच्यासाठी भाऊसाहेब बांदोडकरांनी कुळ कायदो सुरू केलो। गरिबांची जी घरां असली त्यासाठी मुणकार कायदो केलो। असो हो भाऊसाहेब बांदोडकरांचो सारको नेता हेचे जावचो ना आणि हेचे पुढे जे कोणीही जावचे ना असं म्हाका तरी दिसता। आणि अशा ह्या भाऊसाहेब बांदोडकर जयंती निमित्त त्यांना नम्र अभिवादन करून माझे 2 शब्द सोपयता। मांद्रे पंचायतीचे आमदार जित भाई सगळे पंच मेंबर, सरपंच आणि सगळ्या ग्रामस्थांक माझो नमस्कार। आज आम्ही हे सगळे जमले ते भाऊसाहेब बांदोडकरांची जयंती मनोवच्या खातीर। तुमकां सगळ्यांक भाऊसाहेब बांदोडकर जयंतीची हार्दिक शुभेच्छा। भाऊसाहेब बांदोडकर हे आमचे गोवाचे पहिले CM आणि भाऊसाहेब बांदोडकर ते लोकशाही प्रणालीचे तत्व मानपी लिडर असलेले। भाऊसाहेब बांदोडकर हे उदार मनाचे आणि सगळ्या जाती धर्मान समान मानपी आणि तसेच सगळ्यांक एकत्र घेऊन चलपी असे व्यक्तिमत्व असलेले। शिक्षणाचा प्रसार जावपाक जाय म्हणून ते भरपूर झडले आणि त्यांनी गावोगावी मोफत शिक्षण उपलब्ध करून दिले। भाऊसाहेब बांदोडकरांचे विचार चोर असलेले आणि त्याची विचारसरणी धरून आमकां फुडें सरपाक जाय आणि आमच्या गावाचो विकास तसो आमच्या गावाची उदरगत आमकां करपाक जाय। आज आमकां जायते लिडर लाभलेले आसा। आज आमचो जित भाई आसा, आमच्या मांद्रेम कॉन्स्टिट्युएन्सी खातीर भरपूर काम करता ते। तशेंच एक सांगूं इच्छिता की आमच्या काही भागांत आमचे पयरान एक दीस अशें उदक येता, ते आयज आमच्या जित भाईच्या सपोर्टान आणि सगळ्या माझ्या पंचवांगडीच्या सपोर्टान आमी ते डेली उदक येवपाचे अशे प्रयत्न करतलो। तुमचे स्मरण करता, ज्येष्ठ कार्यकर्ते सेंट्रल कमिटीचे आहात त्यांचेय स्मरण करता। तुम्ही आपुलकीन आणि आवडून निवडून दिल्लो आमदार जित भाई यांचा उगडास करता, रिस्पेक्ट दिता। आणि आमच्यातले जे परशुराम कोटकर पक्षात वावरून ना जाले गेले त्यांचेय स्मरण करता। हांव 2 शब्दांक सुरू करता। अशें म्हणटात, मरावे परी किरकीर रुपये उरावे। आणि मनशान कर्म केल्या शिवाय कांयच जायना आणि हे कर्म सुरू करपाक मांद्रे मतदारसंघात जित भाईन पक्षाच्या वतीन सुरू केल्ले आसा। खूब फाटी जित भाई ह्याच भाऊच्या पांया कडेन म्हणटा की भाऊचे जे विचार आहा ते थोडे % पासून जर आपल्या आंगान येयले जाल्यार आपला पवित्र आसा मातलो म्हणून आणि त्या दिशेन त्यांची वाटचाल चालू आसा। आमचे इतकेच कर्तव्य की सगळ्या मांद्रेच्या लोकांक, भाऊच्या प्रेमींक, पक्षाच्या कार्यकर्त्यांक खबर आहा, गोंयच्या कार्यकर्त्यांक खबर आहा महाराष्ट्रातील गोमंतक पक्ष म्हणजे कितें पळयतो आणि तो थोर विचारांनी भरलेलो आसा। आमचे इतकेच काम की जित भाईचे काम जे चाललेले आहा तेका सरदूड करप, तेका बलिश्टपण दिवप आणि त्यांचे हात बळकट करप, जेणे करून मांद्रेच्या स्फूर्ती घेवची, मांद्रेचे सगळे सुजलाम सुफलाम जावचे। वर्सां कशी सोंपली हे कोणाच्याच लक्षात येयलें ना। हेचे कारण अशें की गेली 3 वर्सां सातत्यान कितलीशीच कामांची एक झोत ह्या मांद्रे मतदारसंघात चालू आसली आणि सगळ्या थरांतली, सगळ्या क्षेत्रांतली कामां, शैक्षणिक, सांस्कृतिक, खेळ, विकासा संदर्भात, आरोग्या संदर्भात कितलीशीच कामां जित भाई नेटान करीत आसा। आणि ह्या 3 वर्सांची कामां जित भाईन अशे तरेन केल्यान ल्हान भुरग्यां खातीर आसो, ज्येष्ठ नागरिकां खातीर आसो, तरुणां खातीर आसो, भगिनीसाठी आसो, कामां चालूच आसात। आणि म्हाका खात्री आसा की 3 वर्सां केल्ल्या कामाची स्पीड
अशीच जर 2 वर्सां चालू जाल्ली तर मानेर मतदारसंघात जीतभाईचे स्थान हे अडळ आसतलें, कोणूच ते हालू शकचो ना. कौतुक करी आमी जीतभाईचे. ह्या कार्यक्रमाक भाऊसाहेबांच्या पुण्यतिथीक किंवा जयंतीक आवर्जून उपस्थित रावपी कांय मान्यवर आसात. तितून आसात आमचे कोरगांवचे सुदीप कोरगांवकर, शिवोलीचे अमृत आगाड वाडेकर. ह्या वेळार म्हाका उगडास येता आमचे माजी आमदार परशुराम कोटकर दादांचे. ते आमच्या मदीं ना. त्यांच्या स्मृतीक आमी सगळे वंदन करूया. भाऊसाहेब बांदोडकरांच्या जयंती निमित्त हांगासर जमलेले सगळे आमचे मोग पक्षाचे कार्यकर्ते तसेच भाऊसाहेब बांदोडकरांक मानपी हांगासर वर्साच्या वर्सा त्यांचे जयंतीक पुण्यतिथीक हांगासर येतात आणि खरेंच बरें दिसता की अजून पर्यंत जे त्यांचे विचार हांगासर जागृत दवरले. जे मांद्रे मतदारसंघात त्यांच्यानी कार्य केले, काम केले आणि मुख्यमंत्री गोंयचे झाले आणि म्हणजे प्रत्येक टायमार हांव हेच सांगता भाऊसाहेब बांदोडकर 1% सुद्धा जर खंयच्या लिडराच्या क्वॉलिटीक येत जाल्यार म्हाका दिसता आपले मतदारसंघ जावं किंवा आपले पंचायत क्षेत्रांत पंच सदस्य जावं हे 1% जर त्यांचे विचार जर हाडीत जाल्यार म्हाका दिसता डेव्हलपमेंट म्हणटात तशें आणि बारीक सामान्य मनशाचे वा बहुजन समाजाचे प्रोग्रेस डेफिनेटली जातलो आणि त्याच प्रमाणे आमी जेन्ना हांव आमदार जालो ते पासून त्यांच्या विचारा प्रमाणे फुडें सरता. तांकां एक लिडर समजून म्हणजे एक विजन तेंचे जे आसलेले ते विचारान फुडें सरपाचो प्रयत्नय करतात. आयज आमी मांद्रे मतदारसंघात वेगळे वेगळे कितलेशेच गोष्टी घडोवन हाडटात. प्रत्येक क्षेत्रात म्हणजे ल्हान भुरगीं आसूं, ज्येश्ठ नागरीक महिला आसूं किंवा वर्किंग सेक्टर आसूं सगळ्यांक वांगडा घेवन त्यांच्या मना प्रमाणे तांकां जाय तशें आमी वावरपाचो प्रयत्नय करतात. आयज जे भाऊसाहेब बांदोडकरांचे विचार जे आसले शिक्षणाच्या फिल्डान ते म्हणजे तेंच्यांनी फ्री एज्युकेशन स्टार्ट केले आणि खंय तरी आयज आमचे गव्हर्मेंट प्रायमरी स्कूल्स हे आहात जे खंय तरी तेंचे दुर्लक्ष जायत वयतालो. ताका लागून आमी तेचेर खास विचार करून आयज खरें अभिमान दिसता की ते जे शाळा थोडे बंद पडलेले थोड्यांचे इन्फ्रास्ट्रक्चर सारखे ना ते आमी खंय तरी CSR फंडा थ्रू 12 शाळा जे सारकीच परिस्थिती वायट आसली ते 12 शाळा CSR फंडा थ्रू आमी 12 शाळा मतदारसंघाचे माझे ते रिन्युवेशनाक घेतले. म्हणजे एक त्यांच्या एका शाळेन एक स्मार्ट क्लासरूम जो आसतलो डिजिटल बोर्डा सकट म्हणजे तुम्ही पळयताले एडेड स्कुलान खंय ना खंय कोण तरी म्हणजे खंयच्यान तरी फंड्स मेळटात वा तेंचे कडेन एडेड स्कुलान पयशे आसा जाल्यार ते स्मार्ट बोर्ड लायतात. स्मार्ट बोर्डाचेर एज्युकेशन दिता. पूण आमी आमचो प्रयत्न केला की गव्हर्मेंट प्रायमरी स्कुलान प्रत्येक क्लासरुमान एक स्मार्ट बोर्ड आसचो आणि ते ल्हान ल्हान भुरग्यांनी ते शिकचे. हे विशयी आम्ही ऑलरेडी काम सुरुवात केल्या. फुडल्या 15 दिसान 8 ते 15 दिसान शाळेंचे कामूय सुरुवात जातले. 12 स्कुलां आमी डेव्हलप करपाचे आमी हातीन घेतलेले आसात. तशेंच शेती विशयी आमी वेगळे वेगळे प्रकल्प हाडीत आसात. आमी ग्रुप फार्मिंग हे ऑलरेडी सांगले आमचे एग्रीकल्चर झोनल एग्रीकल्चर डिपार्टमेंट आहा तेंचे ऑफिसरांक घेवन कंटिन्युअसली आमची मिटिंग्सूय जाता आणि इम्प्लिमेंट पारशा गांवांत आमी मिटिंग्सूय ऑलरेडी घेतलेले आसात आणि प्रत्येक गांवागांवांनी जे शेती करतात म्हणजे क्रॉप जे पावसान जे काडटात ते सोडून आमी पोरसांनी जे तांकां बियां लागतात ती ऑलरेडी डिस्ट्रिब्यूट केल्ली आहा. प्रत्येक गांवांनी आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक गांवागांवांनी डिस्ट्रिब्यूट केला. म्हणजे प्रत्येक क्षेत्रान आमी प्रयत्न करतात की ते सगळ्यांक तेंचो लाभ मेळचो. तशेंच खरें बरें दिसता की भाऊसाहेब बांदोडकरांचे विचार जे कूळ मुणकार कायदो जो तेंच्यांनी हाडलेलो आणि मुणकारां खातीर हक्क मेळपा खातीर आमी एसेंब्लीन सुद्धा खूप आवाज उठयलो. त्याच प्रमाणे आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान आमकां फूल सपोर्ट दिला आणि टायम वयता तसो म्हणजे प्रत्येक फुडें प्रोग्रेस जाता तशें डेव्हलपमेंटूय जाता तशें कायदे दुरुस्तीची गरज आहा आणि तेच आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर आश्वासन दिल्लें आहा की मुणकाराचो कायदो आहा तो खंय तरी दुरुस्त करपाची गरज आहा. कित्याक जो कायद्यान जो पयलींचो कायदो आहा तो टायम वयता तसो मनशाचे विचारूय चेंज जातात आणि काही लोकांच्या मनात स्वार्थय निर्माण जाता. ताका लागून आमी ह्यो जर मुणकार कायदो जर चेंज करीत बदल हाडीत आणि इजी वे करीत म्हणजे इमिजिएटली फॉर एक्झाम्पल जर तेचें घर आसा आणि इतली वर्सां जर तो थंय रावता हे आमकां सगळ्यांक खबर आहा बाबा हे 50-60 वर्सां तो थंय रावता जाल्यार ताका कित्याक केसीस झगडोवंक जाय, कित्याक लॉयर अपॉयंट करून मामलेदाराचे पायरे झरोवपाक जाय.
हे खंय तरी शॉर्टकट करून इझी वे करून म्हणजे जर त्याच्या कडेन जर डॉक्युमेंट आहा लायटीचे बिल आसा किंवा प्लॅनार त्याचे घर लागलेले आहे ते विदीन नो टायम 2-3 इयरिंगांनी त्याच्या नावार करपाक ची गरज आसा आनी हे आमी डिस्कस केल्ले ऑनरेबल चीफ मिनिस्टर ते एग्री जाले लॉ डिपार्टमेंटाक घेवन तेचेर कायदो दुरुस्ती तेंच्यांनी सांगला इमिजिएटली बेगिनात बेगीन ते कायदो दुरुस्ती हे गुणकारा कायद्याचेर हाडटले म्हणून ताका लागून तेंचे धन्यवाद म्हणटा परत एकदा सगळे जाण हांगासर येयले तुमचे देव बरें करून म्हणटा आनी परत एकदा भाऊसाहेब बांदोडकर जयंतीचे शुभेच्छा दिता धन्यवाद.